पंडित मानक मुखर शास्त्र प्रवचन शुणी किसी अज्ञानी मानक मुखरे साधुता आसी थाए किंतु मूर्ख अज्ञानी मानक हित कथा ज्ञानी मानक मन को आकर्षित करि पारे नाही। जेपरि माटी पात्र फूलर महक को धारण करि किंतु फूल माटीर गंध को धारण करि पारे नाही। निर्बोध से जम इंद्र ब्रह्मा आई छंते ओहर विरुद्धे आओ बसवा को उछर आसन बसाई देवी तुमको तल पहाचरे ए देव देव महादेव आहार कथा शुणी विव्रत हेबा असंभव विव्रत हेबा असंभव। नारायण नारायण ए प्रणाम बलनाथ देवर्षि तुमर मान सम्मान माटी रे मिसी गला बलनाथ शिव नारायण नारायण ए मोहर सम्मान माटी रे मिसाई देला देवर्षि आउ कौन न होइछि बलनाथ जेउ गछ को लगाई पानी देथिल ताकू उपाड़ी फिंगिबाकू बसिलेनी पिता ब्रह्मा आउ देवराज इंद्र आउ महाकाल चमन नारायण नारायण। तुम्हें केउ कथा कहउछ देवर्षि नारायण नारायण नारायण। हे शिवा हे शिवा हे शिवा देवा महादेवा देवा तुम्हें देला बारा होइला कुमारा दीर्घा जीवी से होइबा हे शिवा हे शिवा हे शिवा देवा महादेवा। जम गले पुत्र कपाले लिखिले बारह वर्ष पूर्ण हेले जमा बंधीने बबड़े सुनिए ही कथा ब्राह्मणी व्यथा सुनिए ही कथा ब्राह्मणी व्यथा कंदे ब्राह्मणटी ए बाबा हे शिवा हे शिवा हे शिवा देवा महादेवा। तुमको भरोसा करी तांको कहिले धिकारी रखिबे बहु महादेव कहीं न पारी बेमारी
ଆରତେ କ୍ରୋଧରେ ସେହି ବେନି ଦେବ, ଆରତେ କ୍ରୋଧରେ ସେହି ବେନି ଦେବ, ଜାଳି ଦେବେ ସାରବ। ନାରାୟଣ ନାରାୟଣ। ଦେବର୍ଷି କଣ କହିଲ ଦେବର୍ଷି? ପିତାମହ ବ୍ରହ୍ମା ପୁତ୍ରକୁ କରିଲେ ଅଳ୍ପାୟୁ, 12 ବର୍ଷ ଶେଷେ ବାନ୍ଧି ନେବ ତମ ଧାକାଳ ଫାଶରେ। ନାରାୟଣ ନାରାୟଣ। ତୁମେ ନ ରଖିଲେ ମୁକୁନ୍ଦ ପୁତ୍ର ମାର୍କଣ୍ଡ 12 ବର୍ଷ ଶେଷେ ତାର ହୋଇବ ବିନାଶ। ଆଉ ତୁମର ମାନ ସମ୍ମାନ ମାଟିରେ ମିଶିଯିବ, ଆଉ ତୁମେ ସେମାନଙ୍କ ଠାରେ ନିଚ ହୋଇଯିବ ନିଚ। ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ। নবরিব মোহর বরদান পুত্র সে মার্কণ্ড, নিশ্চয় দীর্ঘায়ু হয়ে রহিব এই ধরাধামে। কাটি দেবী সে বিধাতার লেখা, এলে পুরে নাই কারো সাধ্য কাটিব মো লেখা। কারণ নাই নাই নাই। ମୁଁ ହେଉଛି ମହିଷା ମର୍ଦିନୀ ଦୁର୍ଗା। ତୁମେ ଏପରି କ୍ରୋଧ ବିବ୍ରତ କାହିଁକି? ସେଇ ନିଷ୍ଠୁର ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର, ମହାକାଳ ଯମ, ପିତାମହ। କାହିଁକି? କଣ କରିଛନ୍ତି ସେମାନେ? ବ୍ରହ୍ମା ଅଭିଶାପ ଦେଲା ଯାଇ, କୁଷ୍ଠ ବ୍ୟାଧି ଦେଲା ନରସା। কান্দুচি বিকলে ডাকুচি আকুলে, কান্দুচি বিকলে ডাকুচি আকুলে, ইন্দ্রদণ্ড দিয়ে রয়ে ব্রহ্মা অভিশাপ দেলা। প্রবেশী চেতারে অস্তদারি করে, প্রবেশী চেতারে অস্তদারি করে, সমার করিলে বয়ে কুষ্ঠ ব্যাধি দেলা। যাইছি পলাই প্রতিশোধ পাই, যাইছি পলাই প্রতিশোধ পাই, আরতে গু করে রয়ে কুষ্ঠ ব্যাধি দেলা। করণী মহিষা মর্দিনী দুর্গা, কালী କରାଳି ନର ମୁଣ୍ଡ, କାଳି ଦେବୀ ସେମାନଙ୍କର ଗର୍ଭଦମ୍ଭ। ପୁନର୍ବାର ଗଲେ ଆମରି ବିରୁଦ୍ଧେ ବଧ କରିବି ସର୍ବଦେବତା ମନ। ହଁ ବଧ କରିବି, କାରଣ ମୁଁ ହେଉଛି ଶିବଙ୍କ ଘରଣୀ ମହିଷା ମର୍ଦିନୀ ଦୁର୍ଗା। দুর্বার সাহস অভিশাপ দিল ওর প্রিয় ভক্ত অযোধ্যার রাজা কনক চন্দ্র। অপেক্ষা করো, অপেক্ষা করো রে ত্রিদেব। এথর আসুছে দেব দেব মহাদেব।